आई देवाल फाड़ने के लिए 67 दबाए। अब पिछुआरी आवे खातिर 68 100 नंबर दबा दे तो मिलल भूल जाएगा। सुनो सुनो सर्दी में पत्नी वाला फील लेबे खातिर 11 दबावा तहरा के गरियावे खातिर 12। अरे ना ना एकर बटन नहीं खे बनल। खेसारी के पास एगो और बात बताओ, तारा डायरेक्ट कोरा में कूदे खातिर 94 चरसहाड़ी में अब भाई से तरह के हुकवाए खातिर एम्बुलेंस वाला के गाड़ी में। अरे